कौन कर हाथ चापी जीव हाथ चापी जो बाबा हाथ चापी जो बा छाड़ी दो तले छाड़ी दो कौन लिखाई कहल सेटा कौन पढ़ लो टे कौन लिखाई कौन लिखाई सेटा कौन 1 तापरे 6 तापरे ए तापरे आ पढ़ु ना आउटे पढ़ कौन लिखाई मामा पापा मामी आउटे की पढ़ लो कौन लिखाई इसी से बहुत नाचना नाचना बाबा इसी हाथ नाचना हो मम्मी मम्मी आज्ञा आ कौन लिखाई कहल ओ कौट लिखाई ओ मामा 0 कौट लिखाई 0 0 2 कहीं 4 कहीं 4 4 2 कहीं 2 2 2 2 कौटी 2 भांगी जीव दादू बाड़े पळेस बाड़े काटुच हाथ आउ बाड़ौच हाथ काटबनी आज्ञा हाथ हाथ काट ऊपर कौन अच्छे मामा तुम ना कौन तुम ना कौन मामा टे कहल तुम ना मामा न ए मामा तुम ना कौन देखो ऊपर तुम ना कौन तुम ना कौन कहना ही ए फॉर एप्पल टू गुड 6 कहीं 6 कहीं बाबा 6 हाँ 6 कहीं 6 एबे पा कहूले 6 1 डॉग कहीं कहल डॉग कहीं डॉग एटी आस आई कहीं दादू नहीं दादू आई कौड़े जाइछन आज्ञा डाकिल दादू को डाक टे दादू डाक दादू शोचन डाकू ना मामा काई है तो मुंड बाड़े हो मामा काई हे लु बाबा लु बाड़े गला ना देख मना कहछि ना